शांति के सुकून, वो धर्म के सुकून, वो लोगन मन के नजर म आस्था, सुकून हर हावे, वो मिलत हे आज। एकदम भक्तिमय सुकून हे। और ये नेचर भी जो यहाँ हे, नदी में हमन अभी बोटिंग करे आए हन खारून नदी में, बहुत अच्छा लगत हे एकदम। कांवड़ यात्रा जो हमन आए हवन, छोटे छोटे लइका मन आए हवय, बहुत ही आनंद। यहाँ आए के बाद तो बहुत ही आनंद लगथे भैया। हर हर महादेव। रायपुर में महादेव के बगल में रह के कइसना आनंद आवे। भैया, यहाँ के तो आनंद ही हे भैया, अलग हे भैया। हर हर महादेव। हर हर महादेव। संगियो, छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में मैं खड़े हूँ। आप मन बता दो, जगह देख के आप मन जान गए होइहा कि ए हर हावे छत्तीसगढ़ रायपुर राजधानी के सुप्रसिद्ध और ऐतिहासिक धार्मिक स्थल महादेव घाट। आज सावन सोमवार के दूसरा सोमवार हावे और बहुत ही धार्मिक स्थल हावे। तो यही मन पूरा लोगन मन का जाबो, पूछबो कि कितना महत्वपूर्ण है ओमन बर, और देखबो कि पूरा जगह कैसे धूमधाम ले छत्तीसगढ़ के रायपुर राजधानी में सावन सोमवार, दूसरा सोमवार ला मनाए जात हे। भैया, हर हर महादेव, जय जोहार। त अभी आप मन महादेव घाट के कौन कौन हिस्सा ल घुमात हो आप मन? महादेव घाट ले पुलिया से लेकर ऐसे लक्ष्मण झूला एक राउंड घुमाथन। चला भैया, घुमाओ जरा हूँ आज। चला। चला। संगी जो कथे ना कि महादेव घाट आए के बाद जो सुकून हावे, मैं तो पहली आए नहीं रहे हूँ, लेकिन जब आए हूँ तो सही कथे। आप मन ल बता दो कि नाव में बैठ के, महादेव के बगल में बैठ के जो आनंद आथे ना, जो सुकून हावे, वो शांति के सुकून, वो धर्म के सुकून, वो लोगन मन के नज़र में आस्था, वो जो सुकून हर हावे, वो मिलत हे आज। अभी हमन प्रयास करबो कि जो अउ भाई बहनी मन, बंधु मन हावे दूसरा नाव म, ओमन कना बात करबो, पूछबो कि ओमन ला कैसे लागत हावे। भैया, का नाम है आप मन के? और अनिल धीवर नाम है भैया। अनिल भैया, मतलब आज सावन सोमवार, दूसरा सोमवार हवे, हमन महादेव घाट में बैठे हन, आप मन के नाव में घूमत हन, कितना महत्वपूर्ण है आप मन बर, आर्थिक दृष्टि ले भी, धार्मिक दृष्टि ले भी, बतावा। बहुत बढ़िया है, बहुत सुघर बात है कि आप मन ला घुमाए के मौका मिलत हे, सेवा करे के मौका मिलत हे, और सबे भक्त जन मन के हमन सेवा करथन यहाँ महादेव घाट में। जतका बोलबम में आथे, सब घूमथे, घूमे ला आथे, दर्शन करे ला आथे, सब ला हमन घुमाथन। बहुत बढ़िया सैर कराथन ओमन ला। हाँ। हर हर महादेव दीदी। हर हर महादेव। कैसे हवा आप मन? बहुत अच्छे। आप मन ला कैसे लगत हे, सावन सोमवार, दूसरा सोमवार हवे महादेव घाट में? बहुत अच्छा लगा, आज हमने महादेव घाट के दर्शन किए। मैं यूपी से हूँ। अच्छा। दिल्ली से। हाँ, हाँ, हाँ। और यहाँ अपने बेटे के साथ आई हुई हूँ, आज दर्शन किए, बहुत अच्छा लगा। अच्छा, का नाम है आप मन के? मेरा नाम निर्देश शर्मा है। महादेव के अउ भक्त मन, अउ लोगन मन, अउ भाई बहिनी मन, बंधु मन हमन ला बलात हावे, ताकि ओहू मन अपन भक्ति के भावना ला ना हमर तक पहुँचा सके। भैया, थोड़ा पास ले गओ, थोड़कन आओ, थोड़कन आओ, थोड़कन, थोड़कन। सबले पहली आप मन ला हर हर महादेव, जय जोहार। हर हर महादेव। कहाँ ले हवा अभी आप मन? हमन बिलासपुर ले। बिलासपुर ले हवा? बिलासपुर दर्शन करे बर आए हवा? बिल्कुल, बिल्कुल। कैसे लागत हे सावन सोमवार, दूसरा सोमवार महादेव घाट में? अच्छा लगत हे, बहुत बढ़िया लगत हे। सावन सोमवार के पावन अवसर में हमन यहाँ घूमे पहुँच गए हन। हाँ। भगवान हटकेश्वर महादेव की कृपा से बहुत ही अच्छा लगत हे हमन ला एकदम। अच्छा, मतलब का का नाम है आप मन के? मोर नाम अक्षय शर्मा है। आप मन के? मोर संस्कार मिश्रा। आप मन दीदी? वैशाली मिश्रा। आप मन के? प्राची दीवान। अच्छा, मतलब सब भाई बहनी, सब दोस्त यार से घूमे आया है। बढ़िया, बढ़िया। मतलब कैसे लगत हे? मतलब अच्छे ले बताओ, भक्तिमय सुकून कथे सही है? एकदम भक्तिमय सुकून है। और ये नेचर भी जो यहाँ है, नदी में हमन अभी बोटिंग करे आए हन खारून नदी में, बहुत अच्छा लगत हे एकदम। और बहुत ही अच्छा फीलिंग है। और कुछ कहना चाहिए आप मन, मतलब जो जे मन नहीं आ पाए हैं यहाँ? नहीं आ पाए, ओमन ला जरूर आना चाहिए एक बार एक्सपीरियंस करे बर। और बहुत ही अच्छा एक्सपीरियंस हमर रहिस, पहली बार आए हमें और बहुत अच्छा लगिस मोला एकदम। ठीक है, धन्यवाद। संगियो देख लो, अभी अउ लोगन मन हमन ला बलात हवे। जो हर महादेव, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कहाँ ले हवा आप मन? हमन रायपुर से हन। रायपुर के हवा आप मन? का नाम है भैया आप मन के? अमित नायक। अमित भैया, कैसे लागत हवे इतना मनमोहक महादेव घाट में? सुकून, सुकून। मतलब जो एक कहते हैं भक्तिमय सुकून है। हाँ, भक्तिमय सुकून है। एक होता है ना, हर हर महादेव। अब का करे चाहिए, बताओ, बताओ, एक होता है, का कहत रहे हो? एक होता है ना, मतलब आप काम जाओ, थके हारे रहो और एक सुकून से एक जगह में बैठो आराम से, तो ये सुकून यही है। यही है सुकून। हाँ। तो बोला हर हर महादेव, हर महादेव। कि लोगन मन बाहिर बाहिर ले भी आथे महादेव घाट मा महादेव के दर्शन करे बर। तो आप मन काबर बैठे हवा? आप मन भी आवा अगला सोमवार। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। भैया, कहाँ ले हवा आप मन? हमन आवत हन भैया, बड़े अशोक नगर, गुढ़ियारी, रायपुर ले। हाँ, का नाम भैया आप मन के? मोर नाम भैया राकेश यादव हवय। राकेश भैया, मतलब कैसे लागत हे यहाँ आके, बताओ। अरे, बहुत आनंद हे भैया। कांवड़ यात्रा जो हमन आए हवन, छोटे छोटे लइका मन आए हवय, बहुत ही आनंद। हाँ। यहाँ आए के बाद तो बहुत ही आनंद लगथे भैया। एला ही मन जान सकथन अउ पहचान सकथन, जो कांवड़ यात्रा लइका मन भी आपके साथ में हाँ, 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 वहाँ से पैदल पैदल आथन भैया। कम से कम यहाँ से 15 किलोमीटर लगभग हे। ऐसे? और सब झन लइका मन सब बाबा जी के दर्शन करे बर आज महादेव घाट पहुंचे हन हमन ह। चला मोर संग में सब एक साथ कहिया, हर हर महादेव, जय जय शिव शंभू। संगियो, आप मन ला बता दूं कि रायपुर महादेव घाट के भीड़ हर हवे, भीड़ ना इहें नहीं, इहाँ ले बाहिर भी जात हवे। ये भीड़, ये लोगन मन ये बात बतात हवे कि छत्तीसगढ़ रायपुर राजधानी म महा सोमवार हे, मतलब कि सावन सोमवार दूसरा सोमवार हवे। अभी हमन एही मन करा पूछबो। हर हर महादेव, जय जय शिव शंभू, बोलो महादेव की। श्री शिवाय, श्री शिवाय, हर हर महादेव। अपन कहाँ ले आत हो अम्मा? हाँ, असोनी नगर ले। कहाँ ले? असोनी नगर, अमरपुरी। अमरपुरी ले आत हो। अपन पैदल आत हो वहाँ ले? हाँ। अच्छा, अपन का नाम हे? शांता यादव। शांता। मतलब, आज सावन सोमवार के दूसरा सोमवार हवे महादेव घाट में, कैसे लगत हे आप मन ला आके? बहुत अच्छा लगत हे। हर हर महादेव। भैया, आप मन कहाँ ले आवत हो? हम भोपाल से आए हैं। भोपाल ले आवत हो आप मन? भोपाल से आए हैं हम। का नाम भैया आप मन के? रायन भिलवारे। रायन भैया, मतलब भोपाल ले आप मन आवत हव, का मतलब मनोकामना हे, का चाहत? बस सब अच्छी विकास का हो, सबके लिए समाज का उद्धार हो, सबके लिए दुआ करते हैं। मतलब कैसे लगत हे सावन सोमवार के दूसरा सोमवार म रायपुर महादेव घाट म आकर आप मन ला? बहुत अच्छा लगा है। जगन्नाथपुरी जा रहे हैं हम, जहाँ उतरे हम, जहाँ दर्शन करके जगन्नाथपुरी जाएंगे। हम लोग 70 लोग आए भोपाल से। जगन्नाथपुरी जाएंगे। जगन्नाथपुरी जा रहे हैं। 70 लोग आए हैं हमारी टीम से। माँ वैष्णो दुर्गा समिति भोपाल विट्ठल मार्केट से आए हैं। भैया, का नाम हे आप मन के? अज्जू। अज्जू भैया, आप मन इहें के हवा? हाँ। मतलब आज कितना भीड़ हवे, कितना लोगन मन हवे? सुबह रात 1 बजे से भीड़ है भैया। रात 1 बजे ले भीड़ हवे? हाँ, पूजा हुआ, रात में 1 बजे पूजा हुआ। हाँ, हाँ। फिर उतना बजे से भीड़ है और करीब से करीब 4 बजे तक बहुत भीड़ था। फिर 6 बजे, 7 बजे थे, अभी तक भीड़ स्टार्ट ही है। हमन देखत हन लाइन बाहर तक लगे हवे अभी तक। हाँ, अभी तक लाइन है। हाँ। तो भैया, कितना महत्वपूर्ण हे आप मन बर आर्थिक रूप ले भी और धार्मिक रूप ले भी? हाँ, हाँ। कैसे महत्वपूर्ण बता सकत हा? मतलब आज कितना श्रद्धालु मन आए होही ऐसे? अब करीब से करीब तो 5-10 हजार श्रद्धालु आकर चला गया होगा भैया, अभी और आएगा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। महादेव घाट रायपुर मा महादेव बर हमू मन प्रसाद लेके जात हन, चढ़ाबो अउ देखबो। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। भैया, का नाम हे आप मन के? भैया, मोर नाम हे सोमेश ठाकुर। सोमेश भैया, आप मन कितना साल ले यहाँ सेवा करत हव? मैं यहाँ भैया, मैं 11-12 साल से सेवा करत हूँ। बचपन तभी ले करत हव? करत हूँ। अब कहाँ ले हव आप मन? इहें ले हव? मैं यहीं हूँ भैया, रायपुरा लाठी नगर ले। रायपुरा। भैया, बतावा कि आज कितना भीड़ हे, श्रद्धालु मन में कितना उत्साह हवे आज के? भैया, हर साल के प्रति ये साल भी सावन में बहुत भीड़ हे, श्रद्धालुगण मन आवत हे, भीड़ ऊपर भीड़, कांवरिया मन के भी भीड़ आवत हे। ओखर पश्चात 3 अगस्त के हमर राजेश मूणत के द्वारा यहाँ कांवर यात्रा के भी प्रस्तुति करे गे हे। अउ मतलब भैया, पिछले सोमवार अउ इस सोमवार में भीड़ कुछ अंतर हे, ज्यादा बढ़े, कम? हर सावन को बढ़थे भैया, हर सोमवार को बढ़थे भीड़, भीड़ ऊपर भीड़ बढ़थे। हाँ। श्रद्धालु मन आते रहिथे, बाबा के दर्शन करके जाते रहिथे। मतलब एमन तो बाहिर ले आए हवे, आप मन तो इहें रथव, बतावा कि महादेव घाट रायपुर मा महादेव के बगल में रह के कैसना आनंद हवे? भैया, यहाँ के तो आनंद ही हे भैया, अलग हे भैया। यहाँ से सब बाहर बाहर के मन आथे दर्शन करे बर, हमन ला तो दर्शन मिलथे ही मिलथे बाबा के, अउ भी श्रद्धालुगण मन आके दर्शन करते रहिथे। बहुत अच्छा लगथे यहाँ, सब आथे श्रद्धालु मन बाबा हटकेश्वर नाथ के दर्शन करे बर। मतलब भैया, ये जो मंदिर हवे, मतलब कितना सालों पुराना हे? ये तो भैया प्राचीन मंदिर हे भैया, बहुत पुराना मंदिर हे, बोले तो 100 साल प्रति पुराना मंदिर हे भैया। 100 साल प्लस? प्लस। मैं आप ला बता दूं कि ऐतिहासिक रूप ले जो मंदिर हवे, 100 साल ले भी बहुत पुराना हवे, सैकड़ों साल पुराना मंदिर हवे। ओकर बाद जैसे जैसे समय के बाद वो एवोल्यूशन होइस हे, तो ओकर बाद मंदिर ला इसना अउ ढांचा के रूप में तैयार करे गिस हे। भैया, हर हर महादेव। जय भोले। जय भोले, जय भोले। संगियो, अगर आप मन ना देवों के देव महादेव के घाट में आवत हा, तो इसना नहीं कि भगवान आप मन अकेला छोड़ दिही, आप मन के खान पान की व्यवस्था भगवान करे रखे हवे। यही कड़ी में हमर संग भैया मन मौजूद हे, बताही जो भंडारा ला आयोजित करत हवे। भैया, अपन का नाम हे? मोर नाम राकेश आहूजा हे, हमर समिति के नाम जय बाबा सिंधु सेवा समिति रायपुर हे। मतलब आप मन ये जो सेवा उपकार करत हवा, इतना भीड़ हवे, भक्त मन के जो आंखों में आस्था हवे, का करना चाहिए दार की सावन सोमवारी में? बढ़िया हे, सब मन के भक्ति हे, सब सेवा चलत हे, भंडारा चलत हे, भोले बाबा के कृपा हे, कहीं कोई तकलीफ नहीं हे, मौसम के भी बढ़िया हे और सब मन सेवा भाव से आत हे, खावत हे, बढ़िया दर्शन करत हे, भोले बाबा के कृपा से मस्त चलत हे। और जो यहाँ आज कितना मतलब संख्या में भीड़ मतलब आ चुके हवे? संख्या गिनती तो नहीं करे जा सके, लेकिन अभी तक के अंदाज के मोर हिसाब से कम से कम 4000 आदमी मन भंडारा खा चुके हे। 4000 आदमी भंडारा खा चुके हे। अभी आदमी ना आवतेच हे। आतेच हे और बाबा के कृपा रही, हमन रात तक के भंडारा चलाबो। रात तक भंडारा चलिया अपन, मतलब का का हवे भंडारा मतलब? चावल सब्जी हे, एकर पहले पोहा चलाए रहेन, अभी बूंदी चलत हे और चावल सब्जी और बूंदी चलत हे। मतलब ये बात सत्य है ना कि अपन देवों के देव महादेव के घाट में यहाँ तो भगवान आप मन ला अकेला नहीं छोड़े, खान पान की व्यवस्था जरूर करके भेजथे। वो तो भगवान के कृपा है, तोर मोर कोई तकती नहीं है कि हमन कर सकन, ये तो बाबा के कृपा है, चलत हे। वैसे जानकारी बर बता दो कि हमन यहाँ पहली बार भंडारा करत हन और बाकी हमर समिति द्वारा डोंगरगढ़ बमलेश्वरी मंदिर में पिछले 30 साल से हर नवरात्रि में 3 दिन के भंडारा होथे। यहाँ हमन पहली बार करे हन, बाबा कृपा रही तो हर साल करबो। अपन का करना चाहिए सावन सोमवार के, सोमवार में अपन का करना चाहिए भक्त मन ला, जो हमन ला व्यूअरशिप ये देखत हवे, मतलब का करना चाहिए आप मन? नहीं, सब कुछ बढ़िया है, सब व्यवस्था से आथे, शांति से भंडारा खाथे, प्रेम से दर्शन करत हे। आप मन देख सकत हो, सब प्यार से खा के जात जात हे। बाबा के कृपा रही तो अगले बार अउ भव्य करबो। बिल्कुल, सब साथ में बोलिए, हर हर महादेव। हर हर दीदी, का नाम है आप मन के? रिंकी, रिंकी टिलवानी। दीदी, मतलब आज सावन सोमवार दूसरा दिन में आप मन कौन मनोकामना ले भगवान कना आए हवा? कोई मनोकामना नहीं है, भगवान को thank you है बस। Thank you, धन्यवाद है बस, जो मिल गए वह खुश है। बस बहुत मिला है, बहुत। हाँ। उसके लिए thank you है। मतलब का कहना चाहिए जो मन नहीं आ पाए हैं, वो मन ला का कहना चाहिए? अगले साल जरूर आना, यहाँ भंडारा जरूर खाना। जी, जी, जी। बाकी आप मन का कहना चाहत हा? आज सावन सोमवार के दूसरा सोमवार हवे, बहुत महत्वपूर्ण दिवस है, का मतलब आप मन के? बहुत अच्छा लग रहा है, भगवान का जितना दिया है उसका शुक्रिया अदा है, और आगे भी हम ऐसे ही अच्छे से भंडारा करते रहें, इसका आशीर्वाद चाहिए। मतलब आप मन कितना समय ले बांटत हवा? ये हो गया है, काफी टाइम हो गया है। अच्छा, अच्छा। महादेव घाट में पहली बार हो रहा है। हाँ, ठीक, ठीक, धन्यवाद। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। का नाम है आप मन के? मैं विनोद टिलवानी, इस संस्था का कार्यकर्ता। बताओ, कैसे लगत हवे महादेव घाट में आप मन ला? बहुत अच्छा लग रहा है। ऐसा कार्य करने का हमको ऐसा सुअवसर में मौका मिला, इसके लिए हम कृतार्थ हैं गौरव टिलवानी जी के, जो कि इन्होंने हमको बुलाया गया, सेवा करने का एक मौका दिया गया। महाराज, हर हर महादेव। हर हर महादेव। महाराज, मतलब आज इतना भीड़, भक्त मन के इतना आस्था, का अपन का कहना चाहत हवा? सब आज बाबा कृपा है, सब बाबा के करुणा है। हाँ, मतलब ये मंदिर के ऐतिहासिक रूप बता सकत हव अपन? मंदिर के ऐतिहासिक रूप बहुत पुराना है। सब जन बोलते हैं कि हनुमान जी शंकर भगवान ला अपन कंधा म बैठा के लाके यहाँ स्थापित करे रहिस हे और लक्ष्मण भगवान बाबा के पूजा करे रहिस हे। मतलब महाराज, आज कितना संख्या में श्रद्धालु मन आए हुए? आज तो ये अनुमान लगाना मुश्किल है, काकि बाबा के भक्त मन एकदम विशाल संख्या में आते हैं दर्शन करे बर। हर हर महादेव, हर हर महादेव। देखा, अपन खाना तो घर में खात होइया, बाहर जाके होटल में भी खात होइया, लेकिन यहाँ आकर के भंडारा खाने में जो सुकून आ रहा है ना, वो अपन ला घर में नहीं मिले। मैं कहना चाहूँ कि अगले सोमवार के मैं कान्हा राजपूत और सीजी भाषा की टीम फिर ले आही, तो आप मन कना मुलाकात जरूर करहा, तो आप मन भी यहाँ आइया और भंडारा के ना आनंद लिया।